हाँ ठीक है, धरूँ हूँ मैं। 24 घंटे फोन ए फोन है। ये काम का फोन आ रहा था, क्या हो गया? किसका काम का? और तेरा तो काम खातर है। हे रामा, मर गए के? मेरी मौसी की छोरी का फोन था। ये झूठ ना बोलै, ठीक सै, मैं सारी समझू हूँ, पागल कोनी। झूठ बोलूंगी मैं? और घणी चपरावै ना, रोजाना का काम सै। मैं हूँ जब इन्हों का काम करूँ, के बात, मेरे तो क्यां तै कोनी बात करती तू? मैं किसे तै बात ना करती जी, आपके तो नुए फतूर बढ़ रहा है। अच्छा, मेरा फतूर बढ़ रहा दिमाग में। आंखे देखे माखी कोनी खाई जावे। इब एक सेकंड पहले तो तू बतलावे थी। इब आप तै के बताऊं मैं, मन्ने तो नुए कही थी कि बेबे मैं पाछे करूंगी। आपके खामखा शक हो रहा है। शक तो सच्चा हो रहा है मेरा, ठीक सै, हरदम का काम है तेरा। के बात? क्यां तै सुनान लाग रहे इस बहू ने? इब के कर दिया इसने? फोन पर बतलावे है, मेरा अंदे काट दिया। फिर के बात होगी? बात खत्म होगी होगी। इतना शक नहीं करया करे। बात खत्म कोनी हुआ करे माँ, ठीक सै। आशिक था इसका, ले मैं बता दूंगा। मैं न्यू कहूँ चुप हो जा, आशिक था। यो मेरा इसका आशिक होवे तो तेरा आ गया। माँ, लुगाइयां का गुद्दी पाछे मत हो है, के बेरा किस टाइम पर बदल जावे। कम बोल, या लुगाई भी तेरी माँ होगी, दाऊं घर बसाए बैठी है, समझ गया? फिर माँ, तू तो सही ढाल घर बसा रही है, पर या कोनी बसावे। जब या यारां तै बात करण रही, मन्ने तो कदे न कदे मरवावेगी, बता दिया, के छोड़ के भाजेगी। देख ले माँ, क्यूकर बोलण लाग रहा, बिना बात पर शक करे जा है। इसका दिमाग खराब हो लिया। माँ, तू घणी मेर ना लेवे, सूधी छिपकली मच्छर घणे खाया करे, इसकी शक्ल तै बता दूं मैं। जा तू अपना काम करे बहू। काम कर ले। मेरी बात सुन। हाँ। इतना पाछा ना लाग्या कर इस बहू के। नू शुक्र कर तेरे आगी। मेरा कड़े आगी, मन्ने तो अगली समझदी ए कोनी। तेरा धणी है, तेरा खसम सै, या बात कर लूंगा ना दे। तन्ने बेरा है के किस तै बात करे है? ले फोन ले आऊंगा, ठीक सै, नंबर काट गई होगी तो मन्ने बेरा कोनी। ए, क्यों निहाल हो रहा है? तू को तू लुक के देख लिए। घर बसा ले अपना, समझ गया? अच्छा। हाँ। नू घर कोनी बसावां। नू कहा करे, जिस घर में जे लुगाई का आंखें में आंसू आ जाए ना, तो उस घर में बरकत ना होया करे। ये नकली के आंसू, फंड करके आंसू ल्यावे हैं, हकीकत के आंसू कोनी आवे, हकीकत तो मेरे होंगे, वो बता दूंगा। ए निर्भाग है। ठीक सै। इमे तो डर ले भगवान तै। तू मन्ने धमकाना रही थी ना, भी धमका दे। उसकी जब गलती ए कोनी, उसने के कह दूं? भाज भाज के काम में लागी रहे है। हाँ। और 2 मिनट बात कर ली फोन पे तो क्या हो गया भाई? माँ, ये वो आदमी तै बात करे थे, इब भी कहूँ मैं, और फिर कुहा लेके, और जब कह दियो, चल दीवा चसाऊं मंदिर में। रहन दे, तू तो बेरा नी के कर देगा। घर में मैं रहूं, तू ना रहता। कम बोल्या कर। घणी मेर ना लेवे, मेरा अच्छी नहीं है माँ, बता दी है। नहीं कौन कौन ठाओगी पाया, बता दूंगा, लोगों के फलाना का छोरा की बहू भाजगी। मैं उनको मेरे सामी ना बोल्या कर। मेरे थप्पड़ मारा, इसका मार लेना। क्यों मार ले? अपनी सोच है ना, मेरी गलती है। सोच सुधार ले, नहीं तो अच्छी बात नहीं होगी, बता दी है। माँ सुन, सोच इसने खराब करी है, मन्ने नहीं, बताऊं हूँ। तू खुद खराब है, गंदा सा। मन्ने तो इसे संस्कार ना दिए थे। के बात, कोई काम कोनी? बैठ गई सवेरे पहले। दो दो बहू है घर में, इब्बे भी मैं काम करूं। फिर इतनी गुस्से में क्यां तै हो रही है? आप तै मन्ने के कही थी, इस छोटनिया का परथा ना करो, लेकिन आपने मेरी एक नहीं सुनी। दोनों बराबर के करने हैं, कर दिए बराबर के। रोज का कलेश राखे है उस बहू की जान ने। आज फिर रोला कर लिया। तो और के? फिर दो धर दी उसके। धर दूं? अच्छी बात सही है। के कहोगी या बहू मन्ने? करड़े काम कर दिए। अर के, किम्मे बात कोन थी, फोन पे बात करी थी। Our new कहे या तो लोगां तै बात करे है, इसने यार बना राखे हैं, ये कौन सी बात है? उस तै नू समझा दे, ब्याह का रिश्ता विश्वास का हो है। Our new शक पैदा करेगा ना, तावली चली जाएगी छोड़ के आ। मन्ने तो भतेरा समझाया है, आप ए समझाइयो। आपका ए जाम सै, लाडला है आपका वो, आपकी बात मानेगा। अरे मन्ने तो अच्छा ए काम करया था ब्याह करके, मन्ने के बेरा ये बीज बोगा यो। एक बात बताओ, इस बहू का किमे सहारा कोनी है, माँ बाप कोनी इसके, जब यो नू करण लाग रहा के इसके गैल, और जै आगे पीछे हो ना इसके, तो इसने सीधा कर देते। ठीक सै, आज आराम तै बिठा के उससे बात करूंगा कि जी में के है भाई तेरे। जी में के होणी थी, समझा द्यो सीधी सीधी बात, आगे तो शिकायत नहीं मिलनी चाहिए। असली रोला बेरा क्यां का है, यो घर नै पड़्या रह है। जो छोटा मोटा काम धंधा करदा हो, सवेरे जावे, सांझ नै आवे, क्यां की कांई सी कोनी होवे। तो इसकी दुकान ही करवा दो, ठिकाणा तो बैठा रहोगा। सै इतना दिमाग इसमें? अच्छा, दिमाग यो बहुत सै इसमें, इसी इसी बात बना ले है, यार बना राखे इसने, उन तै बतलाती होगी। ये बात कित आगी, जब क्यूकर चाले इसका दिमाग? पीछे पराळ का ठेका लिया था, 20,000 घर तै लागे हैं। यो नू भी किमे काम करण जोगा कोनी। तो मैं तो के कहूँ आपने, इब अपनी गलती खुद मानो ना, अपने ही मुंह तै कहण लाग रहे हो। क्यों करवाया भई इसका परचा फिर? तो ये मेरे सिर पर क्यों चढ़ रही है? हो गया, आ गया। तो और किसने कहूंगी मैं? घर संभालो ही बस। घर संभालो, आप तो चले जाओ, पाछै मन्ने मुश्किल हो जा है। किमे कोनी होवे, मन्ने मिलण दे, मैं समझाऊंगा उसने, आगे तो कोनी बोलेगा। फायदा में रहोगे, समझा लोगे तो। बता दी है, मेरा बर्दाश्त कोनी है। या बहू रोवे जब मन्ने अच्छी कोनी लागे कती भी। अड़ै आग बढ़ाई जी, दो दिन होगे मन्ने कहती नै, बाजार में लेके कोनी चाल पड़ो। फिर माँ कोनी। फिर माँ कोनी के? संदीप नै ले जा। किसी बावली बात करो, संदीप बाजार में खो जागा, उसने हूँ टोहूं डोलूंगी मैं, कड़ै उंगली पकड़ के डोलूंगी इसने। तू पागल हो रही हो, इतना स्याणा है, तेरे बेर बेच के खा जाएगा। मेरा कितै बेर ना बेचे, बेर का भाव में वो भी कोनी मिलेगा मन्ने जै खूग्या तो, और माँ मेरा जीना लेणी कर देगी। ये है ना, बकवास ना करे, तन्ने नू कह दे, तेरे 2000 रुपये फालतू लगवाने हैं, उनने कोनी लेके जाऊँ। स्याणा देख, सीधी सी बात है, कोनी जाऊँ मैं संदीप के गैल। और जै चालणो है तो थम चाल पड़ो, और जै ना जाणा तो मैं भी आज दोपहर की रोटी कोनी खाऊं। तू पागल हो रही के? चाल पड़ांगे, मैं तो मजाक करूँ था। तेरे तो स्याणा हुक्का की लागी रह है, अरे सवेरा की चाह कोनी पी है। के तो हाँ ना भरया करो, और हाँ भरया करो तो चाल्या करो। किसी दूसरे ने कहूंगी के मैं? लुगाई तेरी, शॉपिंग कोई और करवा के लावैगा। ना, शॉपिंग कराणे तू मेरे ती कह, रील बनाओ नीटू गेली, जाके उसने ले जा, मैं कोनी जाऊँ कित्ते भी। थारे धोरै कितना टाइम रह है जो मेरी रील बना दो? वो छोरा ठा ली है, कह दी उसते, और तै कह्या मान ले है, ठीक? और उल्टा सुल्टा ना सोच्या कर, दिल का बहुत अच्छा सै वो छोरा। तो तेरा के लागे, तन्ने बेरा है, भतीजा लागे है। फिर के हो गया? देख लिया कर, तै उसके गेली हरकत इसी करे जो तेरा देवर लागे है। ये हरकत करण ने के कर दिया मन्ने इसा? घणी वो करे ना तो छोटी बेबे ब्याह दूंगी उसके। वो छोटी बेबे ब्याह देगी तो ब्याह दी। ठीक सै। ए, बहाने तो टोह ना लड़ाई के। शॉपिंग करवा के लाओगा हाँ या ना, बस नू बता दे मन्ने। तू नू कर, दो कप चाय की बना ले, फिर चलांगे। जा। कोनी बनाऊं, बाजार में जूस पीवांगे। वो तेरी करड़े काम कर दिए भाई। चल। ठीक सै, हुक्का पी लो। आग कोनी बळिया थारे पे, छोड़ो इन्ने। चाल, तै के मानना। सिगरेट की घूंट मार ली, फुड़वा लिया ना सिर, आगे देख कर चलना नी। जद कह है माणस लुगाई की जै मानेगा, सीधा रास्ता चलेगा, मौज करेगा, न्यू ही सिर फुड़वाओगा गाटरां में। चाल, तू, मेरा सिर फूट गया। अच्छी सै ना? अच्छी है दीदी, कितने की आई? इस बात का तो मन्ने ना बेरा बेबे, मैं तो सिर्फ चीज पसंद करया करूँ, चाहे वो 1000 की और चाहे लाख की हो। हिसाब तो तेरा जेठ अपना आप करे है। और या मेरी पसंद सै, या तेरा जेठ की पसंद सै। इनने बेरा ने के मणियां मोतियां की चीज अच्छी लागे है। अच्छी सै ना? यो भी अच्छी है। तेरा जेठ की पसंद तो बढ़िया है। एक या लाल ले, कई मैं बरत बड़ूला में सोहणी लागे। जेठ जी कितना प्यार करा आप तो दीदी। ए, कड़ै प्यार करे है, कितने दिन तै पीछे पड़ रही हूँ, जब तो दिवा के लाए हैं। और आप किस्मत वाले हो, आप जेठ के साथ इतने लड़ते रहो हो, फिर भी देखियो कितनी साड़ी ले आए दवा के। साड़ी तो मतलब कोना, पर या बात तो सही कही, किस्मत आली तो सूं मैं। अर एक मैं हूँ जो ना तो पाछे ना कोई, अर याड़ै भी इसा ए मिला यो संदीप। आए, तू तो उदास होगी। बावली, इसी कोई बात कोन्या। मानूं हूँ तू अनाथ है, लेकिन यहाँ कौन कोन्या? माँ, बाबू और हम जेठ जिठानी। बड़ी भाण भी माँ का रूप होया करे। तेरी सागी नी, बड़ी भाण जिसी तो सूं। वो बात तो सही है दीदी आपकी, सारा परिवार बढ़िया है, पर जिसके साथ ब्याह का आई वही ना समझे तो के फायदा? तेरी या बात भी लाख की है। नू कह्या करे, सारी दुनिया तै लड़ जाऊं, अगर जिसके गैल सात फेरे ले रखे हो, वो अपना साथ दे दे तो। आज ना तो काल समझ जाओगा, 12 साल में कूड़ी की भी बाह उड़्या करे। बस मैं तो नुए सोचे जाऊं, बस भगवान सुधार दे इसने। सब ठीक हो जाओगा। अर तू एक काम कर, या तेरा जेठ की पसंद की साड़ी तो मैं रख लूँ हूँ, अर या साड़ी तू तैयार कर ले। ना दीदी, रहण दो। ना के करेगी इसमें? जीजी भी कहवै है और फिर कामनी भी नाटै है। ले जा, या तू तैयार कर लिए, अच्छा? और कहवै तो कह दिए, न्यू के जीजी ने दी है। फिर वो लड़ेगा संदीप दीदी। किस बात पर लड़ेगा? मैं आपे बात कर लूंगी, खुद तो दिवा के लांदा नहीं, और जब मन्ने दे दी तो उसका जोर आओगा। जोर ना, फिर नू ही कहूगा, तू तो और किते तै लेके आई है, पैसे किते तै आए, 70 बात सुनाऊगा। उसकी बात तू दिल पे ना लिया कर, तू अपना हिसाब तै सही रास्ता चाल रही है ना, बस फिर ठीक सै। ले जा। और नू करिए, चाल काल चाल पड़ांगे, फाल ले आवांगे तीनों साड़ियाँ की। फिर आपे धर लो दीदी। हाँ, ठीक सै। ओ हीरो। हाँ बाबू। के जी में तेरे? बाबू, जी में तो घणी है, पर मेरी पूरी कोनी होंदी इच्छा। बड़े बड़े सपने हैं, वहाँ अधूरे हैं। मतलब? मतलब के मैन हाईवे पे दारू का ठेका होना चाहिए, काली थार होनी चाहिए, ढूंगा पे पिस्टल होना चाहिए तेरा बेटा का, जो बराबर में बैठा है, एक पिस्टल उस पे होना चाहिए। बहुत बड़ी बड़ी इच्छा है बाबू, पर पानी फेर राखे मेरी रांड ने। बनाऊं बना दो ने। शर्म कोनी आंदी के तने? क्यां तै बहू के पीछे पड़े रहा करे? बाबू, पीछे सही पड़ रहा हूँ। 24 घंटा में तै 24 मिनट फोन हटा है। देख ले, गोली इतनी दे देगी ना। मैं मेरी बेबे तै बतलाऊं थी, मैं मेरी नानी तै बतलाऊं थी, ये बहाने। संदीप, तू करे पीटण के काम, समझ गया? अर मैं न्यू सोचूं हूँ, तेरे थप्पड़ मारण लग गया ना, तेरे गिनती कोनी आओगी। कोई बात कोनी थी, फिर ब्याहना जरूरी था के? रंडा रख लेंदे। अरे मैं तो नाट्या था, बाबू तो कोनी मान्या, न्यू बराबर का करना जरूरी है। मैं क्यां तै कोनी मान्या? यो भी डोलिया पे कूदा था। फिर बोला, मेरा ब्याह कर दो, नहीं बिहार तै ल्याऊंगा, यूपी तै ल्याऊंगा। फिर बाबू, वहाँ घणी ठीक थी इसतै तो, या तो नाक कटवाओगी। देख लिया है। ठीक है, इज्जतदार घर की कोनी या, या भी गारंटी है, थारी इज्जत ने माटी में मिला देगी। नाम सै थारा आज के टाइम में। मन्ने एक बात बता। हाँ। सुल्फा सल्फा तो नहीं पी रहा तू? मैं किम्मे कोनी पी रहा बाबू। बाकी इस तरह एंड बैंड बात क्यां तै करण लग रहा तू? ये भी प्यान ला जाएगी, इसका फोन चेक कर लो तो ठीक सै। न्यू देख ले ना किस तै बात करण लग रहा है बाबू तेरा, आराम तै कोनी बोल सकता। न्यूए तो माँ बोलना थी, मेरा घर न्यूए तो बोलने लग यार, मन्ने किम्मे समझदे कोनी। समझदे क्यां तै कोनी, छोटा भाई है। बात सुन, घर उजड़ गया ना, पूरा गांव में हंसाई हो जाएगी। तेरा तो समझ कोनी आंदी या बात। बाबू, मैं तो बसाना चाहूँ, पर इसने भी न्यू सोचनी चाहिए। तेरा धणी है, सात फेरे लेके आ रही है, इसका साथ निभा, छोड़ ना, या तो दूर हो है। वो फीलिंग है कोनी धणी बीर आली। तने, यो शक सै ना, इसा कीड़ा हो है, पत्थर ने पाड़ दिया करे। तेरे क्यां तै समझ में कोनी आंदी। इसका जद समझ में आओगी, जद किम्मे है ना ऊंच नीच हो जाएगी। एक बात बता दे, तम मन्ने समझाना रे, सारे घर के चप्पल काढेगी। इस बहू ने भी समझा ल्यो, ये बन्नो ने क्यां तै कोनी समझा दे, या थारे तै कोनी रुपये दे रही है, बिक रहे हो तम इसका। ओ उसमें तो कमी है कोनी किम्मे भी। सारी कमी मेरा में, उसमें एक भी कोनी बाबू, ठीक सै। ओ बावला भाई, काल नै किम्मे खा पी के मरगी ने, सारे जेल में पां पिटांगे। इस बात का बेरा इसने। जेल में भी आदमी रहे पहलवान, मैं काटाऊंगा सारे के नाम की, ठीक सै, सारे केस मैं ले लूंगा, बाकी उसने समझा दियो, मेरे तै ना कहे आगे। बोल, के हो गया इसके? कुकर उल्टे उल्टे जवाब दे है, छोटा बड़ा समझदा है कोनी। समझर तो ये और बात बोल रहा है। ठीक सै बाबू, जो होगी देखी जाएगी। ठीक है भाई डिम्पल, या गलती मेरे तै होगी, मैंने इसकी बात मान ली, इसका परथाला करवा दिया। पर इतनी सुथरी बहू आ रही, काम करे घर का, कुकर कह दिया भी उसते, तेरे में कमी है। तो कमी क्या चीज की हो तो कहो ना बाबू, सै तो कोनी। इसने मूर्ख ने कौन समझावे? ये तो बावला हो रहा है। आड़े तो जुलूस काढ़े काढ़े है। काल उड़े राजेश धोरे खड़्या था, वो राजेश भी कह था, बोला, "ताऊ के बात होगी?" संदीप न्यू न्यू कह था, बोल, "बाहर भी उड़ान लग गए हो।" बाहर क्यों? मेरा दोस्त केपी बेरा ना के के बतावै था इसका बारे में, लेकिन मैं तो किम्मे बोलता है कोनी, मैं चल चुपचाप काट ले भाई, दिन काटने तन्ने तो। भाई, मेरा तो समझ में आंदी कोनी, तू बता के इलाज करां इसका? के बात होगी? पहले तो हफ्ता दो हफ्ता मिलण आ जाया करदी, इब तो पूरी महीना में आई है। राजबीर, तन्ने बेरा है, संदीप मेरे पे शक करे है। क्यां का शक करे है? और के, रोज की रोज शक करे जा है, कित जा है, किसका फोन आ रहा है, सारी नजर रखे है। नाटूं था ना मैं तन्ने, कोनी आदमी ठीक वो, पर तू मानी तो कोनी। मैं के करूँ, मेरी भी तो मजबूरी थी, मौसी की दाब में कर लिया, माँ बाप तो है कोनी। मौसी की दाब में कर तो लिया ब्याह, इब दुखी तो तू हो रही है, अक मौसी हो रही है। दुखी तो हो ही रही हूँ, मन्ने के नू बेरा था, मेरी जिंदगी नू पाछे खराब होगी। मन्ने बेरा था, अर जब भी तन्ने नाटू था मैं, जब तो तन्ने मैं भूंडा लागू था, नू बोली ना, मैं घर के खिलाफ कोन जा सकदी, मैं कहूँ था भाज के ब्याह कर ले। राजवीर, मैं भाज ना सकूं। तन्ने तो या बात कह के ना पल्ला झाड़ लिया, पर तू मेरे कानी ना देख सकदी, मैं तो तन्ने किसे बल का ना छोड़्या। इब कुछ भी कह ले, मैं तो बंधन में बंध गई। जिंदगी तो मन्ने उस्से के साथ बिताणी पड़ेगी। ठीक सै, तू तो अपणे अपणे पेट पै हाथ फेरै है, पर मेरे कानी ना देखदी, मेरे दिल पै के बीत री है। तेरे कानी देखूं हूँ, जब ए तो मिलण आगी। के मिलण आगी? पूरा एक महीने पाछै आई है। अरे मिलण नहीं आ सकदी, कम तै कम फोन तो मिला सकै है। फोन की बेरा कोनी आपने, सारी हाण पाछै लगा रहे है। एक एक डिटेल चेक करे है। वो छोटा दिखे है पर दिमाग बहुत है उसमें। इसा के उसने काम ए कोनी? बाहर भी जांदा होगा, बाहर भीतर जाओ जब मिला ले। कित्ते ना जाता, आगे पाछे हांडे जा नुए। रहण दे, आदमी की नीत साफ हो ना तो किसे टेम भी बात कर सकै है, पर मन्ने नू लागै है ब्याह पाछै तू बदल गई। हाँ, धर ले तू भी नाम इब। वे तो है ही ना कई दिन के। तो के करूँ यार, मैं तो मजबूरी में कहूँ हूँ। तेरी मजबूरी तो मजबूरी, मेरी मजबूरी कुछ भी ना है। इब के चाहवै तू? मेरे तो कुछ समझ में ना आ रही, के होगा के ना मेरी जिंदगी का। बीच में फंस रही हूँ मैं तो। होना के है? एक काम कर, इब भी छोड़ दे उसने, इब भी टेम पड़्या है। राजवीर, कहना आसान होवे है अर करणा मुश्किल होवे है। जो तू कहवे है ना, वो इतना आसान ना है। ठीक सै, तेरे ती तो कोई काम कह ले, तन्ने तो वो ही मुश्किल लागे है। मेरी तो आज लगे एक बात मानी कोनी तन्ने। के करूँ, मजबूर हूँ मैं भी। आए बहू, वा राखी जा कित रही, कितनी देर होगी? बेरा ना माँ कड़े गई है, अर मेरे ते भी बता के ना गई, अर गुआड़ा का काम भी मैं करी आई सारा। तो इसे कित चली गई? ये उसकी अच्छी बात तो ना है, बिना बताए चली जाए या तो। तो या बात माँ थम देख्यो, आओ जब अगली ने समझे, बिना बताए ना जाणा चाहिए। हो सके संदीप ने बेरा हो। अर माँ, एक बात कहूँ? हाँ। दिमाग तो नू कह के बेरा संदीप ठीक ए कहता हो, क्योंकि धणी बीरा की बात ना, रोज रोज कलेश भी ना होया करे। किसी बात करे है, या बहू इसी ना है, कितनी सूधी है बेचारी। किसी का माथा बना लिखा रहा है। वो सुनिए ना, सूधी छिपकली घणे माच्छर खा, कदे वा कहाणी ना बण जाए। या बात कह के तू मेरे और चिंता करण लाग रही है। चिंता ना कर रही माँ, गाँव में होण लाग रही। जो जींस टॉप पहरे वे छोरी तो फेर भी नू कहा करे मन की भामरी हो जाए, ठीक ठाक रहे, और जो गुन्नी रहे ना वे छोरी भाग जाए घर ते। हाँ, या बात भी ठीक है तो। मैं तो बावली ही रहगी। आण दे, उसने कहूंगी मैं। और आज बखत ही नहा ली थी, निकाल ना नहाई वा, खूब कही मैंने, मगा पाणी ठंडा हुआ, नहा ले, इब्बे ना बेबे, इब्बे ना। और आज तो बखत ही नहा ली। मैं नू नहीं कह रही माँ वा गलत सै, पर जो घर में देखूंगी ना, कहूंगी। आए राखी, ये तू कित गई थी? माँ, मेरी सहेली का फोन आ रहा था, उससे मिलण गई थी। तो किसे ने बोल के जा सके है, और सहेली ने घर ने बुला लेती। बहू नू घूमे ना गाम में अच्छी ना लागे, जिस तरह तू घूमण लाग रही है ना, सिर पर पल्ला, बाल खुले, यो रहण का तरीका है के? आए बेबे, अड़े कोई सिनेमा चाल रही है? तू आगी कैटरीना कैफ बन के, खुले बाल, कंधा पे या चुन्नी, सिर पे कोनी गेरा जा। सासरा है यो, कुंभ का मेला कोनी लाग रहा। सासरा है अक पीहर है, तू मन्ने सिखाओगी के? जिठाणी है तो जिठाणी बन के रह, सासू बनने की कोशिश मत कर मेरे पे। हाय, तेरे तो पर लाग गए बेबे। पर के, ये सारी चीज तेरे ते पूछ के करूंगी के मैं? तो और किस ते पूछेगी? घर में बड्डे हम हाँ, या भी बहू है, इसने देख के चाल ले, के बात? पहले तो संदीप पाछे पड़ा रहा करता, इब थम भी पड़ गए। तो तेरा खसम है वो, उसकी माननी पड़ेगी, म्हारी नहीं तो। और क्यूकर नाम ले जितना छोटा भाई हो, शर्म कर ले थोड़ी बहुत। चाचा ताऊ ने तो ज्ञान दिया होगा किमे। मन्ने तो बतेरी शर्म है, ज्ञान ना बांटो मेरे ते। रहन दे तू, कम बोल, घणी जबान लागी। माए। मैं तो नू कहूँ सूधी है, सूधी है। किमे ना कहो, फिर तेरा बीपी लो होगा, इसका किमे कोनी बिगड़े आए गए की। जा, बेड पे बैठ और आराम कर। हाँ, तो बैठ जाऊंगी, सारी हाण दिमाग खराब रखे जाओगे सारे। ए बेबे, कसूते काम हो गए इसके तो। नू कहती बिना माँ बाप की हूँ, और मन्ने तो साड़ी भी दी नहीं, नहीं। और आज इसकी जबान देखूँ ना, मेरी छरछंदी लाग गया वेश्या किते की। या सिर पर हमने बैठा ली। मखा इसका आगे पीछे कोई कोनी, बेचारी दुखिया है। तेरे तो पहली कही थी माँ, जो शकल की भोली हो ना, आखिरी च बोचाली पाओगी। इब देख लिया, जुबान क्यूकर निकल रही है इसकी। ए, मैं तो देखने लाग रही हूँ, मन्ने लागे या बहू घर बसावे कोनी। तू घर बसाण की कहवै है माँ, मैं तो न्यू कहूंगी इसके चिलत्तर देख के नी इब्बे तो संभल जाओ, नी तो सारे कुणबा ने थाने में करवा देगी और सुणाई भी इस्से की होगी। करवा ए देगी, जे न्यूए चाली तो या। संदीप तै बात करिए आज। मैं तो छोरा ने धमकाया करती के इस्से में कमी है। मन्ने तो इब बेरा पाट्या है, इस बहू के तेवर बदल रहे हैं। माँ, इब बेरा पट गया होगा। तम तो सारे मेरे कानी चढ़्या करदे सिर पे कि तन्ने जीता मार देंगे, बहुत ही ना बोल है। बाबू, कोशिश भतेरी करी मन्ने घर बसाण की, पर अगली कोनी मानी। ठीक सै। थारा सारे का बहम क्यां तै हो रहा है? तम उसके पीछे पड़े रहोगे सारे जने, तो गुस्सा में तो बोलेगी अगली। बहम कोनी हो रहा, या इब बाहर भी जाण लागी। Our new कह दे है, मेरी सहेली आ रही थी। या अच्छी बात सै के इसकी? इसका मतलब यो छोरा ठीक सै अपनी जगह। माँ, मुंह के आगे मैदान पड़्या है, बाहर जाए पाछे के बेरा किसने बेरा पटेगा, छोरयां तै मिले के छोरियां तै, किम्मे कह ल्यो। और रहण द्यो, ना सींगां माटी ठाओ, घर सुथरी ढाल बस रहा है ना, इसने बस्या रहण दे। बाबू, कड़े बस रहा घर? अरे छोटी मोटी कहा सुणी हर घर में हो है। या छोटी बात ना है, यो बेचारा मैं घुटण लाग रहा है। ये बहू की करतूत अच्छी ना है, समझ गए? जिस दिन थम अपनी आंखें देखोगे ना, बेरा पाट जाएगा थमने भी। इसते बढ़िया पागल आ जांदी ना, तो उसने भुगत लेंदा बाबू, पर या कोनी भुगती जावे मेरे पे। हाँ, बिगाड़ दे काम सारा। जी। काल ने तलाक होंगे, केस होंगे, भुगत लोगे? तन्ने मेरे ती जन्म दे रख्या है, तन्ने कोनी बेरा बाबू। जिस आदमी की लुगाई ने गैर चालण लाग जावे, उसका बर्दाश्त कोनी रहा करे, जीणा हराम हो जाए उसका। यो है तो रोला संदीप, तू उस पर विश्वास कोनी करता। विश्वास था बाबू, पर इब कोनी। तो हम के करां, नू बता दे। मेरा इसते पैंडा छुटवा दो, मैं रांडा रह लूंगा तो भला है। मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी। जगह बदनामी खंडावे है। जगह सही करानी है तन्ने। जगह सही तो या करवा देगी, यो के करवावेगा? तन्ने शक सै ना उस पे? हाँ। तो घर तै बाहर ना लिकड़न दिया कर, आड़े राख्या कर, अपना काम लाई राख्या कर। घर में कौन सा ढंग तै रह है या? खाऊं पाड़ू रह है सबने। अरे बाबू, 24 घंटे रुखाली कोनी चाल्या रे, मौका मिलते अगली लिकड़ जाएगी फिर। भाई, मेरे तो समझ में आंदा नहीं। इस्से का कारण घर में बैठे रहांगे किमे काम धंधा कोनी करना। ना डांगर सै, इसने बांध देवां, ज्यूकर हम कहांगे नू चालेगी या, हैं? मेरे आगे तो को बोलदी नहीं इतनी, चुप रह है, इज्जत तै बोलै है। थारे आगे तो सूधी बनेगी। गिरगिट है या गिरगिट है, जब ये रंग बदल जावे है। तो भाई, इसका माँ बाप भी कोनी, किसने बुलावां और किसने समझावां? घणा ना इस छोरा ने बेरा है उसके बारे में, ठीक? साची कह दूं, बाप सै तो मेरा, पति पत्नी वाला कोई रिश्ता कोनी, ये बोल। अच्छा रे। हाँ। बता फिर के घर बसाओगी? पैंडा छुटवा दो इसका। समझदी है कोनी, तेरा धणी है कोनी। उस दिन भी मुंह माथा फूक्या था तेरे आगे मन्ने, भाई तो मेरे सर पर चढ़ रहे थे, आज फिर कहन ला रहा हूँ, थारे समझ में कोनी आवे बाबू। सही कह है, म्हारा मुंह तो काला ना होगा। कोई ना, गुस्सा ना ठावे, सोचांगे इस बारे में किमे न किमे। सोचना या है बाबू, आखिर में गोली खा के मरना पड़ेगा। क्यों मरेगा? जिंदगी बार बार मिले है। मेरी तो बिरान माटी हो ली जिंदगी में। तू क्यों मरेगा भाई इसके पाछे? यार दोस्त नू कहन लागे, कितने दिन हो गए तेरे ब्याह ने, बालक कोनी होए, कमी तेरे में या बहू में, के जवाब दूं मैं उनने? भाई के जवाब देवे, मुंह तो सीम दिया इस बहू ने म्हारा, किमे कहन जोगे कोनी। ओ भाई, घणी रामायण ना बनावे, इसके मौसा तै बात करूंगा। बाबू, या ही भलाई है, इसते पैंडा छुटवा दो। क्यों खामखाई वो करन ला रहे हो लोग हंसाई? क्यों इतनी टेंशन ठा रहा तू? टेंशन इसके साची है। तो स्याणी, समझ गया मैं, इब बेरा पाट्या असली बात का। तो बात करांगे अगले तै, भाई कोई परेशानी, के दिक्कत सै। कर राखी है, नू कह तलाक देवांगे हम तो, ना चाहिए इसी बहू। तलाक नू ए ना होया करे। ये सारी इसी कर रखी है। राखी। तू याड़े? तो और के करूं यार, ना तो तू फोन मिलांदी अर ना तू मिलण आंदी, तेरे बिना मेरे पे ना रहा जांदा। तू याड़े क्यों आया है? तन्ने बेरा कोनी के यो सासरा मेरा, किसी ने देख लिए तो? कोई ना देखे, नू भी यो थारा बाड़ा 2 किलोमीटर दूर है गाम तै, अर देख के आऊं हूँ, गली में कोई भी कोनी। मन्ने तेरे तै नू कही थी ना उस दिन कि मौका लागते मैं आप मिलण आ जाऊंगी। तो यो मौका कद लागेगा यार? तो समझता क्यों ना? के समझूं मैं? तू ना समझदी। मैं तो सब समझूं राजवीर। जमाए मजाक बना दिया तन्ने तो मेरे प्यार का। तन्ने बेरा ना, मैं बहुत प्यार करूँ तेरे तै। तो प्यार करे है अर रह उस गेली है, कै बर कह ली, छोड़ दे उसने। वो तेरी जिंदगी का धब्बा है, मिटा ले उसने। अगर नुए चालता रहा ना, तो मन्ने लागे है छोड़ ए दूंगी मैं भी। उस दिन मैं तेरे तै मिलण आई थी ना, उस दिन तो इतना कलेश करा है घर में। तो उसकी बात क्यों माने है तू? क्यां की दाब है? कह दे, मन्ने कोनी रहना तेरे गेली। अर चाल, मेरे गेली चाल। तो इबे थोड़ी ना चालूंगी, मौका देखूंगी। देख राख्या मौका, के देखना है? अपना ठा बैग अर चाल। इबे सारे है घर में, और मौका लागते मैं फोन कर दूंगी तेरे धोरे। चल ठीक सै, तू मेरे धोरे फोन कर दिए। फोन तो मैं कर दूंगी, पर इब चला जाए अड़े तै। ठीक सै। पागल हो रहा के, पीछे तै थप्पड़ मारण लाग रहा? थप्पड़ थप्पड़ नहीं, कह तो तन्ने जी तै मारूंगा और नहीं तलाक दूंगा। फिर दे दे तलाक, देता क्यों ना? जब तन्ने बेरा है कि अपना कोई रिश्ता ही ना है, फिर भी रखण लाग रहा। अरे मैं तो तन्ने पहले ही छोड़ दूं रे, म्हारे घरक्यां का मुंह माथा फूक्या था, पर वे कोनी माने, बहू में कमी कोनी, तो उस पाल रहा है। पर आज मन्ने खुद अपनी आंखें देख ली, इब कोनी राखूं तन्ने मैं। तन्ने देख ली ना आज मैं, तो छुड़ा दे पैंडा। जा तो बेशक, मन्ने इसी बन्नो की जरूरत कोनी। हाँ, तो मैं भी रह के राजी कोनी। अरे तू तो बदचलन है, ठीक चरित्रहीन सै। तो बेरा होते भी क्यों बोलण लाग रहा मेरे तै? मेरे हाथ बंध रहे हैं, म्हारे घरके कोनी मानदे। अरे के बात हुई, क्यों रोला कर रखा है? भाई, बात सुन ले, ईब कोनी राखूं इसने एक मिनट भी घर ने। क्या हो गया? आज मैं छोरा गेली बतलांदी देखी है। तू पागल हो रहा है के? अरे मैंने खुद अपनी आंखें देखी। सही कहवे है, यो गलत कोनी कहंदा। क्यों, किसे का घर उजाड़ा है? भाई। घर उजाड़ू हूँ? अरे तो इसने तो कुणबा घाणी खुद कर राखी सै। आए बेशरम, तन्ने ये चिलत्तर करने थे, अपने पीहर गू खा आ हो। अड़े क्यां खातर इसकी जिंदगी बर्बाद करी? जिंदगी तो मेरी बर्बाद हो रही है अड़े रह के। अरे मेरी होगी। और रास्ता पड़ा है, जा। तू बताओगी? भाभी, बात सुने, जब या घर ने रहेगी ना, तो मेरा मुंह देखियो तुम, बस आखिरी बार कहूँ मैं। ना देवर, थमने कित्ते कोनी जाणा, इसने ही ठौड़ ठिकाणा होगा दूसरा। तू डट जा। डट जा नहीं भाई, मैं रखूं कोनी मैं घंटे भी इसने घर में। तो इनके घरक्यां तै बात कर ले, हाँ। क्या घरक्यां तै बात करनी है? घरके इसकी उम्र भरेंगे, गलती थारा वाला करेगी। बाप भी उन कानी बोल लगा, तू भी उन कानी बोला, रह गया मैं एकला। इसके तो संस्कार ही गंदे हैं। घरक्यां तै जब बात करनी अच्छी हो, अरे जब मानते हो कहना किमे। ओ देवी, चुप हो जा, चुप हो जा। मेरे संस्कारां तै मत पहुंच, बता दी है। के कर लेगी? बहुत कुछ कर लूंगी। तू जा, मैं तेरी शर्म कर ली थारी। सुने, या भी भाभी होगी, खुला मुंह किते चल रहा है, देवर तै बतलाओ गाल में मुंह ढक के, पर या यारां तै बतलाओ रहा गाम में बुला बुला के। या अच्छी बात सै के? गाम में इज्जत थी, वा खत्म कर दी इनने तो। टपाओ इसने, आज तो या यारां ने गाम में बुलावे है, तड़का ने घर में बुलावेगी। बस बहुत हो ली है थारी, और बतेरी सुन ली। इब मैं दिखाऊंगी थमने कि पुलिस थाने के होवे है। अरे ओ काले विचारां की, जे तन्ने जाणा हो ना, तो रास्ता पड़ा सुथरी ढाल चली जा, पर घर ने बदनाम करेगी ना, सोच लिए, के थाने दिखाओगी तू। मान जाओ, मान जाओ, थमने बेरा कोनी, पुलिस आला मुंह काला हो है। अच्छा, तो पाँ पकड़ ले उसके, वा रह जागी अड़े। ठीक सै, ना मानना। बोला ना, जो चल रहा ढूंढ में चल रहा, रहने दे, सहन कर ले। पर यो अर बाप अर वा माँ, बेरा नी इनती के घोल के प्या दिया इसने। ठीक है, काबू में करिए मुट्ठी में, जिस तरह चाबी भरेगी नुए चल लेंगे। जब तै आई है, मुंह नीचे न करी बैठी है, किमे बोल भी गी? के बोलूं, कितनी बार कह ली तेरे तै, ब्याह कर ले, ब्याह कर ले, आप कोई जवाब ही कोनी देते। कर लेंगे यार ब्याह, तू तो एक के बात की जिद पकड़ रही है। थोड़ा सा टाइम दे मने। कितना टाइम और लेओगे? साल भर हो गया हमने, न्यूए घुमाण लाग रहे हो आप, बात ने टाले जाओ हो। मन्ने भी घर पे जवाब देना है। ठीक सै, करूँगा मैं घरक्यां तै बात, ज्यादा टेंशन ना लेवे। या छोरी कौन है? या तो चाहे कोई हो, मैंने तेरे ती के कही थी, मेरे धोरै आवै तो फोन करके आइए, फोन क्यां तै ना करया? आप इतनी ऊंची आवाज में बात क्यों करण लाग रहे हो? मैंने सिर्फ नू पूछी, या कौन है? या मेरे होण आली पत्नी है। पत्नी? फिर मैं कौन हूँ? तू कौन है? मन्ने के बेरा? अरे मन्ने तेरे ती इतनी बार कहा कि अपने भाज के ब्याह कर ले, भाज के ब्याह कर ले, मानी? इब तेरा के भरोसा, तू कद चली जा उल्टी। अच्छा, तेरी मान के तो मैं सब कुछ छोड़ के आ गई, मैं कित जाऊं इब? तन्ने तेरा घर बसा राख्या था ने, मन्ने मेरा घर बसा लिया। इब जड़े तै आई थी ना, उड़े चली जा, मन्ने कोई जरूरत कोनी तेरी। मन्ने ना बेरा था तू इतना बड़ा धोखेबाज है। तेरे खातर मन्ने अपना परिवार छोड़ दिया, मैं तो कित्ते की भी ना रही। तू उल्टी चली जा, मैं कद कहूँ तन्ने आड़े बैठी रह। जा, अपने परिवार धोरे चली जा, आड़े कोई काम कोनी तेरा। इज्जत माटी मिल गई भाई। सही कहा करते, आपां ने तो कोनी माननी इनकी बात। बाहर मुंह दिखाण जोगे तो कोनी, के जवाब देवांगे लोगां ने? जवाब देणा के था, वाए बात सै, खा पी के मरणा पड़ेगा ये तो। बाबू, मैं पहली कहा करदा ना, तम फिर मानने कोनी। आज हो गया होगा दूध का दूध अर पाणी का पाणी। जब पहली यो काम कर लेंदे, समझौता, अपणे घर नै डगर जा। सारी तो या बेइज्जती होवै कोनी रे। वो तेरी भी गलती है। मेरी गलती कोई कोनी। हाथ क्यां ठावै तू आज? तम मानने कोनी। अच्छा, या यारां तै बतलाऊं, हाथ भी नहीं ठाऊं। आरती करूं या फूल बगाऊं इसके ऊपर। तो म्हारे ती बताणी थी या बात, बैठ के बतलांदे। तो बताई तो थी, आपने मानी कोनी। चलो ठीक सै, होगी गलती माँ, पुलिस कंप्लेंट करवा के आऊँ मैं। करवा दे भाई। कोनी रखूं भाई, जाएगी तो भी। अरे पुलिस वाले तो हैं। आए। राखी। इब क्यां तै आगी मुंह ठा के नै? हैं? म्हारी तो बेइज्जती करवाई दी थी तन्ने। आ बेटी, तन्ने इस घर का इज्जत का बारे में एक बार भी नहीं सोचा? बाबू, मन्ने माफ कर दो। ये कुकर माफ कर द्यां? तन्ने और बड़ा कदम ठा लिया। किसे की बहू घर तै बाहर चली जा किसे के लिए, के इज्जत रह जा उन घर की? मैं मानूं बाबू, सारी गलती मेरी है, पर मैं उस छोरे के प्यार में पागल हो रही थी, पर मेरी आंखां तै आज पट्टी हट गई। मतलब? मतलब माँ, वो किसे और छोरी तै ही बात करया करता, चरित्रहीन था माँ वो भी। तो इसका के कसूर था? जब तन्ने ब्याह ही ना करना था, तो पहले नाट जांदी। भाई, मैं भी चरित्रहीन हूँ, मैं भी किसी और छोरी तै प्यार करूँ हूँ, बात करूँ हूँ। डट जा नै। संदीप, इब तो किसे नै नहीं बेरा था, अर अपणा घर की इज्जत उल्टी आगी नै। पहले इसकी बात तो सुन ल्यां। वो पहले टाइम रहे कोनी इब। तो ठीक सै, अर धक्का किसे के लिए चलना नहीं करता। अरे सुन ले बेटी, एक काम कर, तू तेरे मौसा घर नै चली जा। ना बाबू। तो बेटी हम के करां, हाथ जोड़न में के आया? तू संदीप नै लायक समझदी कोनी, इसका घर बसाव कोनी। बाबू, मैं मानूं मेरे पे गलती हुई है अर मैं माफी के लायक ना हूँ, पर मन्ने माफ कर दो, आगे तै कदे गलती ना होगी कुछ। कोई बात कोनी बाबू, इन्हें घर नै रख लियो, मैं यो ढूंढ छोड़ जाऊंगा। एक क्या आदमी रहेगा, के या रहेगी अर के मैं रहूंगा। मैं हाथ जोड़ूं आपके आगे। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरा पैंडा छोड़ दे। बेटा, मानूं हूँ, तन्ने बहुत दुख झेले हैं, फिर इसका कसूर के है? बिना माँ बाप की बेचारी कित जागी? अर गलती मानण लाग रही है ना, न्यू कहा करे इंसान तै गलती हो जाया करे। बाबू, फंड है ये गलती मानण के? तड़कै और यार बणाई पावैगी, फेर भाज जाएगी। कित मुंह दिखाऊंगा, सारयां नै फांसी खाणी पड़ेगी। अरे मान जा इब, जब हम सारे कहण लाग रहे हां, इतना तो विश्वास करना पड़ेगा इस पे। मेरी पहली और आखिरी गलती है जिया, आगे तै कोई भी शिकायत सुण जा ना, तो मेरी बेशक नाड़ तार दियो। कोई बात कोनी बाबू, पर विश्वास करण में ना वे टेम लागेगा। और वो बड्डे स्याणे आदमी कहंदे हैं ना, अगर मुंह जल रहा है, छाले हो रहे हो, तो लासी फूंक मार के पीनी चाहिए। तो सोचूंगा और फिर बताऊंगा। बेटा, मन्ने पूरा भरोसा है, तू म्हारे सबके दिल में जगह जरूर बनाओगी। माँ, आगे तै कोई भी गलती ना करूँ मैं। ठीक सै लाडो, आ जा। राम राम जी। आपने इस वीडियो में क्या दिखाया भाई? पति पत्नी का रिश्ता, विश्वास भाई। तो विश्वास बना के रखोगे तो ये रिश्ते आगे ती चलेंगे, नहीं तो न्यूए टूटेंगे ज्यूकर म्हारे टूटे थे। अगर कोई भी बात हो ना भाई, खोल के बता दो, दाबा ना रखो, दाबा करै खराबा, ज्यूकर म्हारा गेली बण्या था। तो भाई हमने इस वीडियो के माध्यम तै यो दिखाया है कि ऐसा कोई गलत कदम ना उठाओ, ठीक है? तो बाहण बेटियां तै भी, भाइयां तै भी भाई, जिंदगी बर्बाद हो जाएगी। तो बाकी तो हमारी स्टोरी के माध्यम तै समझ गए होगे हम के कहना चाहवां हां। बाकी हमारा यो नया चैनल है, लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो, सब्सक्राइबर करियो। वीडियो अच्छी लगे तो कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।